स्वाद आया। हे रे होश ठिकाणे कर मूरख, आपे में गात नहीं सै। और बताया, हे रे गैर बीर पे ध्यान डिगाणा अच्छी बात नहीं सै। गैर बीर पे ध्यान डिगाणा अच्छी बात नहीं सै। हे रे होश ठिकाणे कर मूरख रे, होश ठिकाणे कर मूरख रे, में गात नहीं सै। अरे गैर बीर पे ध्यान डिगाणा अच्छी बात नहीं सै। गैर बीर पे नीत डिगाणा अच्छी बात नहीं सै। क्या बात है। बताया कि होश ठिकाणे कर मूरख, आपे में गात नहीं सै, और गैर बीर पे ध्यान डिगाणा अच्छी बात नहीं सै। पहली कली के माध्यम से किसका वर्णन किया और के बता दिया? कैसे? हे रे भस्मासुर ने, हे रे भस्मासुर ने पार्वती पे, भस्मासुर ने पार्वती पे भस्म करा ली काया। मोहनी के मोह में फंस के अमृत कलश गवाया है। अरे मोहनी के मोह में फंस के अमृत कलश गवाया। हे रे तप करते विश्वामित्र पे पड़ी मेनका की छाया। नारद भी दिखे, नारद भी मोह में आगे मुंह बंदर का बनवाया हो। नारद भी मोह में आगे मुंह बंदर का बनवाया। हे रे स्याही फिरगी चेहरे पे रे, स्याही फिरगी चेहरे पे। कुछ लाता हाथ नहीं सै। अरे गैर बीर पे ध्यान डिगाणा या ते अच्छी बात नहीं सै। गैर बीर पे ध्यान डिगाणा या अच्छी बात नहीं सै। रागनी समझ में आ रही है जी, नहीं आ रही? अगर समझ में आ रही हो तो एक बार जोरदार तालियों से मान सम्मान कर दें। मुझे तो ताली भी दिखाई ना दे रही है अंधेरे में, नीचे नीचे बजा रहे दिखो पैंट में। अरे हाथ उठा के ताली बजा लो, थारी के चूड़ी फूटे हैं, उठा लो बिल्कुल दोनों हाथ। जिसकी चूड़ी ना फूटती हो, जिसकी फूटती हो, बीच में रखो हाथ। आइए, किस तरीके से दूसरी कली के माध्यम से जिक्र करा महाभारत और रामायण का, और क्या बताया, सुनिएगा। कैसे? हे रे रुम्मा कारण, रुम्मा कारण बाली मार्या रामचंद्र ने जंग में। अहिल्या कारण चंद्रमा के भी दोष लग्या था अंग में हो। अहिल्या कारण चंद्रमा के दोष लग्या था अंग में। हे रे विपरचिति थी एक अप्सरा रही गुरु के संग में। कीचक ने भी जान गवा दी उस पांचाली के रंग में हो। कीचक ने भी जान गवा दी पांचाली के रंग में। अरे न्यू ते दुनिया कह्या करे सै, न्यू ते दुनिया कह्या करे सै, इश्क के चाहत नहीं सै। अरे गैर बीर पे ध्यान डिगाणा अच्छी बात नहीं सै। पर दुनिया पे नीत डिगाणा अच्छी बात नहीं सै। क्या कहना मास्टर जी? वो सिर्फ पैसों का रह गया है। इंसान सोचता है कि दो पैसे तेरे पास क्या आ गए, तेरे जो जी में आए तू कर। किसी की भी बहन बेटी को ब्याह के ला और दहेज के कारण जला दे। धी बेटी घर तै बाहर जाएंगी, छेड़खानी कर ले, न्यू कह तेरा फूफा बैठा है SHO, और न्यू कह हमारा रिश्तेदार लग रहा विधायक, हमारा तो किसी पे कुछ भी नहीं बिगड़ेगा, खुली छूट है। लेकिन एक जगह ऐसी है, धर्मराज का घर, जहां पे एक एक चीज का हिसाब होगा। एक बड़ी कढ़ाई ले ली जाएगी गरम तेल की, और जैसे पकौड़े तलते देखे, किस किस ने खाए पकौड़े, ऐसे ऐसे तिलमिलाओगे। और एक ले ली जाएगी लंबी सरिया। सरिया किस किसे पता है? सरिया तो जानते होगे भाई, भी मैं ही बताऊं। अरे कुछ तो हाँ ना में जवाब करो, जिंदे मुर्दे हो। सरिया देखी है, और बड्डी रह, उसे ऐसा बाड़ेंगे जैसे कीब कबाब बने ना। और कहाँ बाड़ेंगे और कहाँ लिकाड़ेंगे, वो तो धर्मराज के घर जाओगे जब पता चलेगी। ये तीसरी बात में क्या बताया? कैसे? मेरा धर्मराज के, मेरा धर्मराज के दफ्तर के मां, धर्मराज के दफ्तर के मां। पाप पुण्य तोले जा, लुच्चे गुंडे बेईमानां के सब मतलब खोले जा। हाय, लुच्चे गुंडे बेईमानां के सब मतलब खोले जा। तेरा गरम कटारी बना लोहे की, तेरा सभी अंग छोले जा। करे सवाल बही लेके तेरा रोम रोम बोले जा। हाय, करे सवाल बही लेके तेरा रोम रोम बोले जा। तेरा जुल्म जवानी की मस्ती में, जुल्म जवानी की मस्ती में। कुछ आगे हिसाब नहीं सै। अरे पर नीत डिगाणा अच्छी बात नहीं सै। अरे पर क्रिया पे नीत डिगाणा अच्छी बात नहीं सै। श्रोताओं, औरत के कई रूप बताए गए हैं। कहीं ये बेटी के रूप में, कहीं बहन के रूप में, कहीं पत्नी के रूप में, कहीं माँ के रूप में। लेकिन ये जब तक ही रिश्ते जायज हैं, जब तक ये अपनी सीमा में है। अगर इसने अपनी सीमा लांघी तो अच्छे अच्छे को तबाह कर देती है। इसीलिए कहा गया है कि ये नार नहीं, ये नौरंगी है। कि ये नार नहीं, ये नौरंगी है, ये नौरंगी नहीं, ये दसरंगी है। अरे ढक दे तो पूरे कुल को ढक दे, वरना तो नंगी की नंगी है। नंगी है। आइए, आखिरी बात में क्या बताया? या भले घरां की छोरी जब तै, भले घरां की छोरी जब तै मेरे धोरे आई, आज तलक तो गैर मर्द को उंगली नहीं दिखाई हो। आज तलक तो गैर मर्द को उंगली नहीं दिखाई। तेरा चाल चलन कुल नै बतला दे, भले घरां की जाई। जो मैं इसतै दगा करूँ तै लगे पाप की स्याही।